Hello guys, welcome to my channel. तो गाइस, ये आज का व्लॉग है मेरा। मैंने इसमें आज साफ़ सफाई करने लग रही थी मैं, क्योंकि हमने उड़ै जाना है। तो ये मैंने बनाए थे ऊन के कवर, जो मैं आपने दिखाने लग रही हूँ। ये देखो, सुंदर सुंदर ये बची कुची ऊन पड़ी रहे, उनके बना दिए। और जो नया पुराना सारा संगवा के ना इसमें वो करना पड़ेगा, क्योंकि इसमें ये मैंने क्वार्टर ये खाली करना है, इसलिए। और सब सुनाओ अपनी। फिर मैंने थोड़ी देर ये मूवी देखी थी, या कौन सी जानवर 2 है, कौन सी है, या मूवी देखी थी मैंने। तो थोड़ी देर के लिए मैंने अपना काम छोड़ के मैं कहा ल्या मैं कर लूँ हूँ, थोड़ी देर मूवी देख ल्या। तो फिर दीपिका लग रही थी झाड़ू पोछा करने, मेरी बेटी बोली, "मम्मी, मैं करूँगी तैं थोड़ा काम, आप देख लो थोड़ी देर।" तो मैं थोड़ी देर बैठ के मूवी देखने लगी। तो देखी, फिर मैंने अपना सारा घर संगवाया था, सारा ही वो। फिर मैं नहा धो ली। इसमें मैं नहा धो के ना, फिर मैंने अपना, आज मैंने राजस्थानी पोशाक पहरी थी। फिर मैं अपने बाल बुल बा के ना, अपनी चोटी चाटी करके न, फिर मैं लाग गई अपना काम। तो मैंने थोड़ी देर ये की काम कुम करा पाछे, फिर मैंने खाने की तैयारी करी थी। तो मैं इसमें लाग रही थी अपने बाल बुल बाण ने, मेरी बेटी लाग रही थी अपनी पढ़ाई करने। फिर रोज की आए भड़क रहे जा, के बनावां, के नहीं बनावां, बस। फिर मैंने अपनी चोटी चाटी करके ना, फिर मैं आपने दिखाऊंगी अपनी चुन्नी लगानी, किस तरह लगाई थी मैंने अपनी इसकी चुन्नी। और बताओ गाइस, मैं थोड़ी थोड़ी घणे घणे दिन में गेरन लागी हूँ अपना व्लॉग, क्योंकि मैंने थोड़ा सा वो हो रहा है, टाइम टेबल भी ना मिलता कुछ, गर्मी इतनी हो रही है कि बहुत। तो मैं अपनी क्लिप लैन चली गई थी, मैं चिमटी चामटी लेके आई अपने बाल बुल बा के ना, और फिर मैं अपना लगी अपना काम। तो पैकिंग शुरू करन लाग रही हाँ, थोड़ी थोड़ी तो होण लाग रही, गैल की गैल थोड़ी थोड़ी हर रोज़ का होना होंदा है जा, जब तक घर नहीं मिला है इतने इतना अपना लाग रही है, थोड़ा थोड़ा काम दबा लेंगे माँ, फिर एकदम तो दबाव भी कौन पड़ेगी। इतनी जोर की गर्मी हो है कि बहुत घणी गर्मी होने लगी, चिपड़ चिपड़ वाली गर्मी होने लगी। रोटी राटी तो मैंने बनाई ही कोन थी, जब मैं नहाई धोई फिर मैंने अपना यो किया और फिर अपना लगी थी मैं अपना और उसमें, तो मैंने अपनी चुन्नी लगानी थी। तो मैंने राजस्थानी पोशाक बहुत बढ़िया लग्या करे, मैं अपना ये बनवाया करूँ। ये मैंने अपनी बनवानी शुरू कर दी, दो तीन जोड़ी मैंने बनवा रखी है ये। तो मैं अपने इन में नू है कि रिलैक्स सा रही जा है शरीर भी, टेंशन नू एक बंध्या बंध्या शरीर सा कोन रहो इनमें जाता है। फिर मैंने किया अपना मेकअप, चुन्नी चान्नी लगा के ना, ये चुन्नी है ना, एक क्लिप लगानी पड़ा है, जो अड़े ठाके पल्ला जो मैं इब लगाऊंगी ना, इसमें अड़े एक पिन लगानी पड़ा है जब रुका है या, क्योंकि ये थोड़ी सी है ना, थोड़ी टाइट होनी चाहिए, चोली में थोड़ी सी ढीली थी, लूज थी, तो मैंने इसमें लगाई है कोनी पिन। फिर मैं कहा शाम ने जावांगे बारणे जब लगा लूँगी मैं, अंदर घणी करीक बार घणी नू अंदर ना रखा करूँ मैं चुन्नी ओढ़े, मैं उतार दिया करूँ, उतार के अपना दूसरी चुन्नी ओढ़ लिया करूँ और अपना काम कर लिया करूँ। मैं अपनी फेयर एंड लवली क्रीम लगाया करूँ, मैंने कदी तो यही पसंद है, मेरे यही सूट करे है, क्योंकि मैं दूसरी लगा ही नहीं सकती कोई, लगान दे साथ नू मुँह के ऊपर एलर्जी सी हो जा। तो मैंने अपनी क्रीम भी लगा ली थी, फिर मैंने अपनी बिंदी लगाई और अपनी लिपस्टिक भी मैं जमा लाइट कलर लेके आ रही हूँ, बिल्कुल फीका फीका कलर। इब कोई ना लगांदा इतनी उसने। फिर मैं अपना सूखा सिंदूर भरया करूँ हूँ, लिक्विड वाला सिंदूर ना रखा करूँ मैं, मैं यह ही रखा करूँ अपनी सिंदूर की डिब्बी। खाटू श्याम जी जाऊँ जब एक डिब्बी ले आया करूँ हूँ। महीना वाला दिन जाना हो तो मैं नहीं लेके आया करूँ, क्योंकि ये चल इतना ठीक है, फिर ख़त्म होने का नेड़ा लाग जाए, इतने चक्कर लाग जाए, फिर बाबा पता ही लेके आया करूँ अपनी। तो फिर देखो मैं ये तैयार हो गई थी और फिर मैं अपने जाके न देखो, थमने दिखाऊंगी मैं हॉल में। पूरा काम कंप्लीट हो रहा है और मैं अपने रसोई में जाऊंगी। तो काम मेरा सारा बन रहा था, तैयार हो गई थी। मैं आपने सबने बताऊँ थी कि फिर या वाह बात है, इसमें वॉइस डालां हां ना, वा कोनी इसमें ढंग सर की आंदी ने, फिर उसमें वाह दिक्कत आली हो जा है बात। तो मैं बनाऊँगी आज खीरे का रायता, क्योंकि मन्ने खीरे के रायते की रिक्वायरमेंट आ रही थी बाळकां तै, बोले वो बनाओ मम्मी, सब्जी अच्छी कोनी लागदी। तो मन्ने अपना थोड़ा स्टील का टोपिया लेके आई, मैं सिल्वर आला में ना बनाया करूँ, क्योंकि सिल्वर आला टोपिया में थोड़ी दिक्कत सी हो जा, उसकी वो काट सी उतरन लाग जाए, फिर वो रायता स्वाद ना रहवै। और वो सिल्वर का न्यू कहा करें अच्छा कोनी होंदा। तो मन्ने लस्सी दही ल्या रखी थी, वा डाल ली, धनिया डाल लिया और मन्ने लहसुन और हरी मिर्च छील के ये बना के ना, कूट के ना इसका, कुंडी की वा, जो कुंडी सी की वा होया करे ना, छोटा छोटा सा, वो टूट गई थी मेरी, तो मैं बेलन की सहायता तै ही कूट्या करूँ। इसमें डाल दिए मैंने लाल मिर्च और भूंजोड़ा डाल्या मैंने जीरा। फिर मैंने लेके आई मैं खीरा, खीरा छील के मैंने फिर खीरा छील के ना अपना कस दिया इसमें। तो घिया कसता ही मैं इसने, इसका मैं ही कस दूँ डायरेक्ट। फिर बना दी मैंने रोटी। या ले मैंने रायता तो कर दिया था तैयार, मैं फ्रिज में रख आई थी उसने। फिर मैंने आटा लगाया, मैं कहा ले मैं आटा लगा लूँ बैठ के, इतना थोड़ा कम लगा रखा था मैंने आटा, पहले लगा रखा था लेकिन वो थोड़ा था, तो इब काम कोन चाल रहा, तो फिर मैंने अपना और आटा लगा दिया। इसके पापा आए कोन थे, फिर मैंने फटाफट यो काम किया। बेटी नहा के आई थी, फिर मैं रोटी बनाण लाग गई थी, फिर वा भी आ गई थी, बोले मम्मी ल्या मैं बनवाऊँगी तेरे साथ लाग के रोटी। तो मैं गर्मी में रोटी राटी बनाऊँ जब मेरे साथ लाग के बनवाया करे है, अकेली ना लागण दिया करे वा। न्यू कही, आप फटाफट बेले जाओ, मैं फटाफट रोटी सेक के जाऊँगी। तो हमने रोटी सेक ली थी माँ बेटियां ने, दोनुआं ने। या आ गया था दोपहर का, फिर वही टाइम शाम का मैंने थोड़ा नाश्ता हा बनाया था। मैंने बनाए थे मैक्रोनियन, मेरी छोटी छोरी राजी होके खाया करे है। तो इतने मैंने चा पानी के बर्तन थे, रोटी राटी खाई थी, वो सारे बर्तन सारे साफ़ किए मैंने फटाफट। और फिर मैंने अपना उस खातर नाश्ता बना दिया था। फिर मैंने सांझ का मंदिर में भी जाना हो है बेटी के साथ, तो हम दोनों माँ बेटी चली जाया करां हां। तो ये लाग रही थी इन कढ़ाई ने सुखाने ने, मैं बोली नू ना सुखा, बोली नू भी सुखाया करे। हम अपना छोंक छाक लगा के ने और फिर अपना बना दिया था मैंने मैक्रोनियन। सही, बिल्कुल टेस्टी से बने थे, नू कोनी कि भाई ऐसे ही हो या हो, तो बढ़िया स्वाद बन गए थे। थोड़ी सी मिर्ची ज़्यादा हो गई थी उसमें। मैं लाल मिर्च ज़्यादा ना गेरा करूँ, हम हरी मिर्च ज़्यादा खाया करां, लाल मिर्च ना खाया करां। तो ये मैंने पास्ता मसाले मसूले डाल के ना बना के ना, हाँ देख, वा खुश होके, वा तो न्यू कहा स्कूल में मेरे यही डाल दिया कर, लेकिन स्कूल में ये ठंडी हो जाए हम तो या चीज़ सेध्या करे है। फिर मैंने प्लेट में परोस लिया था, मैं अब लेके जाऊँ थी हॉल में मम्मी बेटियां की दोनुआं की। तो बेटी मेरी पहले ही लेगी थी, हम दोनुआं की माँ बेटियां की रखी है, तब हम खावांगे। मेरी बेटी बाट देखा है जमा बैठी, छोटनी ने तो न्यू ही चाहा कि हाँ मैं, या खाया करे है। उरा आ गए थे हम शाम ने मंदिर में, तो मंदिर में आंदे साथ दीपिका ये धुलाई धुलुई करया करे है इसकी पूरी मंदिर की, सारा सामान ये लाग रही है और ये लाग रही। तो ये छोटी छोटी छोरी भी आन लग गई हैं इब तो। सही है, ये है कि हम यहाँ तै चले जावांगे तो थोड़ा हा मंदिर में करण आला काम मन रह ही जागा। तो मैं आड़े भी घूमण लाग रही थी, बोली मम्मी आप बैठ जाओ, तो गर्मी हो रही थी कसूती। फिर मैं अपने थोड़ी देर